एहो काका सुनिलो ना खबर पेपर में छपाइल बा। एहो काका सुनिलो ना खबर पेपर में छपाइल बा। अनुष्का शर्मा विराट कोहलिया पागलाइल बा। सही कहता रहे सूरज सनिया कोनिए दुनु गोड़ा के चलते तो सेमीफाइनल इंडिया हार गयल आ कितना लोग तो जान भी दे दिलस। ओकरे पे कुछ नया सुनाओ। जी काका सुनाओ कुछ। अभी सुनाओ तनी ली हाय सुनी। डीजे आकाश
DJ